के जलवा ढारे में अच्छा छूट गईल हाथ दुआरे में। कैसे हो? बाबा के जलवा ढारे में छूट गईल हाथ दुआरे में। का करत रहो हमर दे? जाने कहा हेराइल बिया, जाने कहा हेराइल बिया, ना संवर ना कलीबा। कुछ बताएंगे तभी ना हम खोजेंगे, कुछ दीजिए। कान में पेन्हल है बाली बा मोर भैया के छोटा की साली बा। कान में पेन्हल है बाली बा मोर भैया के छोटा की साली बा। ओ हो अनाउंस करवाते हैं अभी, रुकिए। नाम है कुछ उसका? अरे पता होता बताएंगे। आइल रहे मोर संगे रे बाबा के दर्शन करे रे। कैसे जाई घरवा रे मनवा बड़ा डरे रे। ओ हो घबरा मत मिल गई है। आइल रहे मोर संगे रे बाबा के दर्शन करे रे। कैसे जाई घरे रे मनवा बड़ा डरे रे। अरे मिल जाइए, घबरा मत। गेरुआ रंग के साड़ी पहनले, अच्छा गेरुआ रंग के साड़ी पहनले, अभी उमरिया बाली बा। आधार कार्ड है तो दीजिए ना, हम खोजते हैं। कान में पेन्हले बाली बा मोर भैया के छोटा की साली बा। कान में पेन्हले बाली बा मोर भैया के छोटा की साली बा। तना मिलत नईखी बढ़ता मोरे परेशानी। मत परेशान हो। कान्हे पे उनके कांवर बाटे लोटा में गंगा के पानी। ओ हो जल ढारे आइलोनी हो। ठीक भीड़ तना मिलत नईखी बढ़ता मोरे परेशानी। कान्हे पे उनके कांवर बाटे लोटा में गंगा के पानी। ठीक बा। कहे निशांत न आवे समझ में, कहे निशांत न आवे समझ में, भइल दिमागवा खाली बा। अरे घबराइए मत, अनाउंस करवा रहे हैं नू। नाम उनकर डाली बा मोर बिट्टू भाई के साली बा। नाम उनकर डाली बा मोर राजन साहू के घर वाली बा। हेलो, अगर डाली जी मेरी आवाज सुन रही हैं तो काउंटर के पास संपर्क करें। उनके छोटे जीजा उनका इंतजार कर रहे हैं।